वो लेक्चर तन्नै अटेंड नहीं करया यार, बहुत जरूरी था वो। यार, मेरा मन ही ना था आज, के करती, पर कोई ना, तन्नै कर लिया ना, तू मन्नै सारी चीज समझा दी। मन्नै तो समझाणा पड़ेगा, पेपर आवैंगे ना जब माथे में किताब मारेगी। बजरंग है। हाँ। इबका मैच में बैठूं कोनी भाई, धोनी की ढाल स्टैम्प उड़ाऊंगा। ओ तेरा रै, चाले कर कहता है यार। तू रही मेरी गेल, मन्नै किसे चीज की टेंशन लेण की कोई जरूरत ना है। हमेशा तेरी गेल ना रहूं मैं, कुछ खुद भी करणा पड़ेगा। ध्यान दे ले क्लास में। के बात, कित चल्या बे? के करै संदीप? रिवीजन करेगी जब बेरा पाटेगा। जिस दिन मैं अकेली पढ़ूंगी ना, तो मेरे आगे खड़ी। बाकी तू समझ गई होगी। तेरे एक बात की समझ में ना आती, 6 महीने हो गए मेरी गेल पढ़ रहा। जब मैं तेरे ते बात करणा नहीं ए चाहती, तो क्यों ना समझ रहा? सॉरी जी। तू भी समझ जाइए। सॉरी जी। सॉरी जी। दिमाग खराब कर रखा है। देख लिया ड्रामा। अरे, मैं तेरे ते के कही थी, इसकी आत्मा नहीं दुखणी चाहिए। अर तन्नै वो काम कर दिया। अगर इसनै मेरे ते सच्चा प्यार होगा ना, तो ये आप आ जाएगी मेरे धोरै। आप आंदी तो कोनी, कितने दिन हो गए इसकै गेली गेली हांडदे तन्नै। संदीप भाई, मेरी बात सुण, नू किसे का दिल दुखाणा अच्छी बात कोनी, ठीक है? अर आपां तो इसते प्यार करां हां, अर फेर आपां ए इसनै तकलीफ देवांगे, तो या गलत बात कोनी। नैना, रुक। के था यो? तन्नै पूरी बात का बेरा है? बजरंग नै ना कही थी उसतै वो फूल देण खातर, वो आप ए दादा बण्या था, खुद ही तोड़ के ल्याया था। हैं? और उसनै अपणी मर्जी तै फूल दिया है। उसकी तो कोई गलती भी कोन्या, तन्नै बहुत गलत थप्पड़ मारा है उसकै। उसकी भी तो इज्जत बेइज्जती है। चल, तन्नै या चीज ना पसंद आई तो तू उसतै कह देती। मैं कितने एक दिन ओटूंगी इनकी, नू आगे पाछे हांडे जावे, मेरी बेइज्जती ना होती के? अर मन्नै सब बेरा है, या बजरंग की चाल पावैगी। नैना, तेरै गलतफहमी है, इसमें बजरंग की कोई गलती कोन्या। देख, इबी भी लड़ण लाग रहे हैं वे। दिल दीवाना पागल मेरा हो गया। ताऊ। हाँ भाई। बजरंग कड़ै है? बजरंग तो घेर में जा रहा है, के काम है? उसे तै काम है ताऊ। तो मन्नै बता दे। ताऊ, तेरे मेल का कोनी, म्हारी आपसी बात सै। बेरा ना भाई, थारे काम खत्म कोनी होंदे, पढ़ाई में ध्यान कम सै, हांडण में ज्यादा। ताऊ, सारे काम होवैं टेम पे, बहम नी पाल्या करें। बजरंग। क्या हो गया? नैना नै बुलाया है तू, तेरे तै बात करणा चाहवै है। कित? झील में। ठीक सै, जाके आऊँ मैं। डगर जाइए। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और। माना जी, कल सॉरी बोल तो दिया था, के कहो थे? आपकी तो कोई गलती ए ना थी, मन्नै तो पाछै बेरा लाग्या कि संदीप नै यो काम अपणी मर्जी तै करया था। कोई बात कोनी जी। फिर आज के बात थी? आप बहुत अच्छे इंसान हो। काल मन्नै आप पै हाथ ठाया, मन्नै बहुत गिल्टी फील होया, तो मैं आप तै सॉरी मांगण आई थी। कोई बात नहीं जी। एक बात और जी, अगर मैं किसे तै प्यार कर पाती ना, तो पहले इंसान सिर्फ आप होते, पर मैं प्यार कर कोनी सकती, मेरी मजबूरी है। मजबूरी है? हाँ, मजबूरी ना बता पाऊँ मैं पर अपनी, बस मैं प्यार करती तो सिर्फ आप तै करती। पहला ए ते रस्ते। मैं तो आ गई, के बात, क्लास में ना गई? ना, आड़ै किसे की क्लास चाल रही थी, वा देखूं थी मैं। यार, मन्नै काल गलत करया। तो फिर? काल तो इसी भूंडी ढाळा चिंगरण लाग रही थी, तन्नै उसकै थप्पड़ भी मार दिया, अर आज मन्नै तेरी आंख्यां में उसकी खातर कुछ और ही दिखै है। मेरी आंख्यां में के दिखै है? प्यार। काश मैं उसतै प्यार कर पाती। मन मेरा भी करै है, पर मेरी मजबूरी है, मैं प्यार कर कोन सकती। नैना, के हो गया ये? नू क्यों कह है? बोल तो सरी। कुछ ना। कुछ तो है। चल, कैंटीन में चल रही। मेरे तै ना बतावै, के बात है? मन्नै अपनी दोस्ती की कसम, या बात मत पूछे बस मेरे तै। कल के सारे वादे आज टूटने लगे। ना यार, ये वो माहौल रह्या है कोन्या जो पहला था कॉलेज में। या तो है, जिब्बे मैं तो आड़ै आ जाया करूं, थोड़ी देर सुकून मिल जाए। और माणस आड़ै शांति तै बैठ जाए। केपी, मैं 1 मिनट में आई। बजरंग, रुक। अरे। बजरंग, रुक। मन्नै तेरे तै एक बात करनी है नैना के बारे में। बोल काजल। नैना तेरे तै बहुत घणा प्यार करै है, दिल तै चाहवै है तन्नै। काजल, बेरा तो मन्नै भी पाट गया था। फिर यार, वा नू बोली मेरी मजबूरी है, अर या मजबूरी पूछिए ना। अर तू आ बात मान गया, फिर तो तेरे में कमी है। अगर वा दुखी है किसे बात तै अर तू पूछ नहीं रह्या, या तो गलत बात है बजरंग। तो मैं क्या करूं, उसने मना कर दिया था। फिर किसा प्यार? उसने एक बार मना करी अर तू मान गया। अगर तू उसतै सच्चा प्यार करै है ना, तो उस बात की तह तै जावैगा। ठीक सै काजल, करूंगा उसतै बात मैं। अर तू कल उसनै लिया। ठीक सै, तो मैं कल ए बात करवा दूंगी तेरी उसतै। ले आइए आड़ै ही। हाँ, आड़ै ही लेके आऊंगी, और तो कित्ते मिल सको हो। ओहो, केपी बाट देखै है। ठीक सै, तू जा। ठीक है ना। आंटी, नमस्ते। नमस्ते बेटी। ठीक हो? हाँ, ठीक हूँ, तू बता, ठीक है? मैं भी ठीक हूँ। नैना कित गई? नैना भीतर ही है। बुला दो ना फिर। के बात है? नैना! भाभी, ठीक सै? हाँ, ठीक सूं। तू बता। मैं तो कती ए ठीक सूं। मन्नै तो बहुत दिनां में देखी तू। तू आती ए कोना, कदे कदे आवै, वो भी नैना खातर। म्हारे खातर तन्नै कित टाइम सै? ना, अगली बार टाइम काढ के आऊंगी, मेरी भाभी तै फेट के जाऊंगी सुथरी तरियां। काजल, तू इतनी सवेरे नू क्यूकर? आज मन्नै काम है कॉलेज में, तो तन्नै मेरी गेला चालना है। फिर आज तो शनिवार है, कॉलेज की तो छुट्टी होगी थारी। भाभी, कॉलेज की छुट्टी कोन्या, शनिवार नै नू हो जाए, कोई मैडम मास्टर ना आता ना, तो कॉलेज में बुलाते कोन्या। आज मन्नै इसकी गेला असाइनमेंट बनाने हैं। अच्छा। अच्छा। आजा। फिर रुक जा, रोटी राटी खा जाइए, तूर बना रखी है। रोटी तो मैं खा के आ रही हूँ, इसनै जूस प्या दूंगी रास्ते में। या नहीं मानै भी, अपणा गैल रखेगी इसनै 24 घंटे। ठीक सै आंटी, जाऊँ हुई मैं, मन्नै एक ही तो दोस्त है मेरी, मन्नै नहीं गैल रखेगी तो और किसनै रखेगी? तावली आइए। दिल दीवाना। देख, वो खड़ा बजरंग। जा, जाके बात कर ले, उसनै तेरे तै जरूरी काम है। पर काजल। के काजल? उसनै बुलाई है तो कुछ ना कुछ तो काम होएगा। देख ले एक बार बात करके। ठीक। जा। अगर तू कहे तो कर ली। मैं आड़ै ही पाऊंगी तन्नै। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। काजल बतावै थी, आपनै मैं बुलाई हूँ। काजल, किमे और भी बतावै थी मन्नै? मेरे बारे में तेरी के सोच है? किमे सोच कोनी मेरी तो। नैना, तेरी कसम, तेरे बिना जी कोन पाऊं। जो भी दिल में है ना, बता दे। और जिस मजबूरी नै तै रोक राखी है ना, वा भी बता दे। मरते दम तक तेरा साथ निभाऊंगा। ना, मैं ना बणी थारे खातर। मेरी किस्मत में ये चीज कोन्या। नैना, जो भी है, लेकिन तू न्यू बता दे बस तेरी मजबूरी के है। अगर इसा कुछ भी हुआ ना, जिंदगी में कदे तन्नै नजर भी कोनी आऊं, चाहे मन्नै मेरी जान देणी पड़ जाओ। ना सुन पाओ तुम मेरी मजबूरी। क्यों नैना, मन्नै सच्चा प्यार करया तेरे तै। जो थोड़ा बहुत मेरे ते बोले भी है ना, यो भी बोलना छोड़ देगा। और मैं ना चाहती कि तू मेरे ते बोलना छोड़ दे। हाँ, करूँ मैं तन्नै पसंद, तेरी खातर तेरे पे जान छिड़कूँ हूँ। फिर नैना? है हिम्मत सच सुणन की? जो लास्ट पैड़ी पे खड़्या हो ना, उससे ऊपर चढ़ने की नहीं कहा करें। बोल दे जो तेरे मन में है। किन्नर हूँ मैं। इसा मजाक? अर तू किन्नर की बात करे है, अगर तू इच्छाधारी नागण होंदी ना, तो भी मैं तेरे तै शादी कर लेंदा। मजाक ना करती, सच कहूँ हूँ, कोनी मैं तेरे लायक। या ए बात है ना, तो नैना, आज तै तू सिर्फ मेरी है, मंजूर है मन्नै सब किमे, ठीक है? तन्नै कोई दिक्कत कोनी? नैना, कितने बहाने मार ले, तेरा साथ छोड़ूं कोनी। दुनिया सौ सवाल ठावेगी, इब भी सोच लिए। दुनिया की इसी तिसी, मन्नै सिर्फ तू चाहिए है। और मन्नै तू। तेरी तिजोरी का सोना। अरे। हाँ बाबू। कित हांडी जा भाई? भैणी गया था। सारा दिन भैणी रही जा के? के धर राख्या भाई उड़ै तन्नै? घर के काम कोनी दिखै तन्नै? यो बूढ़ा आदमी एकला दुखी पाया रहवै। वो कोनी दिखदा इसनै। तो बाबू, एक बात बता, पढ़ाई भी, खेत का काम भी, दोनों काम कट्ठे तो होए कोनी। पहले तू 10-10 दिन में कॉलेज में जाया करदा, अर इब रोज जा है। पेपर होंगे बाबू, इब टेम आ रहा है। पेपर रोज हो हैं। हो रे इसके पेपर है। कोई छोरी देख के ना बढ़िया घर की, अर इसका ब्याह कर दे। मन्नै इसा ढंग लाग्या, लफंडर बाळकां म्ह हांडण लाग्या। ये जचा के पट्ठे तड़कै पहले लिकड़ ले है बटेऊ। तो बेरोजगार का ब्याह भी कौन करेगा? जवाब कोनी इस पै किमे भी। के जवाब दूं माँ? थम ब्याह करण लाग रहे, मैं तैयार हूँ, करो। बस फिर, जब डटेगा तू, लाल लाल ताली आ लेगी जब। देख ना, शर्म ए कोनी आंदी, कुकर बोलै है। तेरा गेटुआ का चाबी लाओगी जब। हाँ, माँ नै तो बड़ो लेगा। तन्नै मुख देखण की जरूरत भी कोनी, मन्नै देख रखी है। अरे के खुसर पुसर करके गया है? क्या बना? कुछ ना कर गया। तू भी राजी हो रही है, के बात सै? वो तो न्यू ए किमे मजाक की बात कर गया मेरे के। बस बुला गया तन्नै। माँ, आज फेर मिली थी मैं बजरंग तै, और उसनै मैं घणी मजबूर कर दी। मन्नै मेरी सच्चाई बताणी पड़ी। तो फिर उसने मना कर दिया होगा, बेरा है मन्नै। ना माँ, उसने मना ना करया। उसने तो मेरे तै न्यू कही है कि तू जिसी भी है ना, मन्नै मंजूर है, तेरे गेल ए ब्याह करना है। मन्नै दुनियादारी तै कुछ मतलब कोन्या। माँ, या तो हो रही है पागल, आपां नै सारां नै बेरा है, या किसे का घर ना बसा सकती। अरे जब या कहण लाग रही, आगली नै सारी सच्चाई बता दी, फिर भी वो इसनै अपनाण लाग रहा है, तो थारै के दिक्कत सै? नैना, इस जमाने में सही औरत की कदर ना होण पाती, तो तेरी कित कदर होवैगी बावली? भाभी, मैं थारी सारां की बातां तै सहमत हूँ, पर थम जिसा सोचो ना, उसा कोनी बजरंग, वो सब तै अलग है। तो बेटा, तू भी तो सब तै अलग सै। ये सपने देखणे छोड़ दे। आदमी कह्या कुछ करै अर बाद में लिकड़्या और कुछ करै। बाबू, सुख और दुख मन्नै ही फील होवै, दिल तो मेरे ही भीतर है। मैं के इंसान कोन्या? मानूं भगवान नै मेरे में किमे कमी दे राखी है, पर इसका मतलब न्यू तो नहीं कि मैं मेरी खुशियां ए ना चुन सकूं। स्याणा, छोरी ठीक कहण लाग रही है। एक बार आप जाकर बात तो करो उनतै। अपनी बेटी की जिंदगी का सवाल है, इसका घर बस जाएगा। ठीक सै बाबू, एक बार जाके बात कर ल्यो, सही लागे बात तो आगे बात बढ़ा लियो। ठीक सै, मन्नै पता दे दिए, चला जाऊंगा मैं। बस मैं तो न्यू ए कहूँ जी, छोरा छोरी एक दूसरे नै पसंद करें हैं, झोली पसार के रिश्ता मांगण आया था आपके धोरै। कोई दिक्कत कोनी जी, ले लेंगे यो रिश्ता, पर एक परेशानी है। छोरा नौकरी तो कोनी लाग रह्या? या ए सोचां थे जी, जब छोरा नौकरी लाग ज्या ना, तो पाछा कर ल्यां रिश्ता यो। कोई बात कोना जी, इबे तो बजरंग पढ़न लाग रह्या है, टाइम आवैगा जब लाग जाएगा, अर ना भी लागेगा तो कोई दिक्कत ना हमनै, जमींदारा रै यार। चलो जी, थामनै एतराज नहीं तो कर ल्यो रिश्ता। यो आ गया बजरंग। बजरंग रे, तेरा सुसरा आ रह्या, पां तो छू ले। जिंदा रह बेटा। ज्ञान ले ले इसा इसा। आपका एतराज ना हो तो 2 मिनट बात कर लूं बजरंग गेल? 2 मिनट के जी, 1 घंटा कर लो चाहे। आजा बेटा। देख बेटा, थारी बाळक बुद्धि सै, तन्नै सारी बात बेरा है ना? के बात अंकल जी? नैना के बारे में। हाँ, कोई दिक्कत कोनी, नैना मेरै पसंद है और नैना तै मैं सच्चा प्यार करूँ। मैं न्यू चाहूँ बेटा, देख, रिश्ते जिंदगी में एक बार होया करैं, उनमें काल नै कोई इसी बात ना हो जा अक दोनों परिवारां नै दुख पहुंचे। किसी बात करो हो जी आप, मेरे माँ बापू तै बात कर ल्यो, आ जाओ, मेरे तरफ तै कोई दिक्कत कोनी आवै। बतला लिए जी? हाँ बस जी। भर गया पेटा? मेरा तो पहला ही पेटा भर रहा था जी। देख ले, ईब क्यूकर शर्माण लाग रही है। या तो है ही। न्यू बता, 15 दिन ब्याह नै रह रहे हैं, तू लेके के के आओगी? एक दिन मैं जाके नै बाजार में तै इसकी सारी शॉपिंग करवा ल्याऊंगी, तू टेंशन ना ले भाभी। बेबे, अपणी पूछ क्यों करेगी या? इब तो बजरंग गेला शॉपिंग करके आओगी, वे पहरेगी जो वो पसंद करेगा। के बात, थम दोनों मेरी टांग खींचण खातर बैठे हो के आड़ै? ब्याह तो काजल का भी होगा। किस गेला? उसे गेला। ए पागल सी, वो तो मेरा दोस्त है। झूठ मत बोलै, मन्नै सब बेरा है कि तू केपी नै पसंद करया करती। अच्छा, तू भी बात चला रही है के, बेरा भी ना लगण देती। भाभी, या तो पागल हो रही है। पागल कोन्या बेबे, तुम दोनों घणी स्याणी हो, इसनै तो खुद पसंद कर ए लिया। तू और बता दे, कौन पसंद है तेरै? इसी कोई बात कोन्या भाभी, या तो पीछा छुड़ाणा चाहवै है, न्यू सोचै है ये बात करूंगी तो या उठ के चली जागी अर तू काम लाग जागी। बजरंग का फोन आण आळा होगा। इसी कोई बात ना है, वो तो बाजार में जा रहा है शॉपिंग करण, उसनै के टाइम सै। तम तो मेरे तै कहो भी कोनी कि नू ल्याणा, नू ल्याणा। तेरे तो ब्याह हो रहा भाभी, तू तो मन्नै समझा सकै है। तन्नै के समझाऊं, तू समझाण का टाइम तो ना देती, कदे तेरी फ्रेंड और कदे बजरंग, हम तो साए कोनी इब। अरे इब वो इसनै एक एक मिनट की खबर दे है। बाकी एक बात तो होगी, तू उससे प्यार करया करती ना, देख आज वो टाइम धोरै आ लिया जब थम दोनों एक हो जाओगे। हाँ, भगवान तै दुआ मांग्या करती कि मेरे सारे सपने पूरे हो जावें अर मेरा ब्याह हो जावे। मैं न्यू सोच्या करती मेरी किस्मत में कोनी ये सब, पर भगवान नै मेरे तै सारी खुशी दे दी मेरी। देख, बावली सी, इब रोण ना लाग जाइए ना, चप्पल मारूंगी ठाके। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। कित जा रही थी? घेर में जा रही थी, गोबर पाथ कै आऊं, के बात होई? वो टूम कोन ठा के ल्याणी, 3 दिन ब्याह के रह रहे हैं। फिर ठा ल्या, मैं के नाटूं सूं? तो बणाउण ताळी तो बता देंदी, बिना पीसे कुकर जाऊं। उड़ै नै धरी है पेटी पै, कपड़े के नीचे। मन्नै तो पाई कोनी, सारा टोह ली। एक काम कर, तावळी पीसे दे, मैं जाऊं। घणा स्याणा ना बणै, मैं भी चालूंगी गेल। तू के करेगी? वो बहू का बरी बरे का सामान ल्याणा सै। ठीक सै, तो तावळी आ जा। तू खा लेण दे, मन्नै भूख लाग रही है, दो रोटी खा ल्यूं फिर चालूंगी, आजा। फिर न्यू कहेगी मैं नहाऊं हूँ। ना, कोन्या नहांदी, न्यू चालूंगी। दोफार कर देगी। चौधरी साहब, किमे गलती हो गई तो माफ कर दियो। गलती के होती जी, सुथरा काम हो गया। मेरे बाग की ऐ नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले। ना रोवे और अपना ध्यान रखिए। बाबुल की दुआएं लेती जा। चलो बेटा, क्यूआर करो। जा, तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती जा। काजल है। जै तेरा जी करदा तो ल्या घाल दूं माला, एक ए खर्चा में काम चल पड़ेगा। ले, तेरा जी करदा हो तो तन्नै आड़े बैठा ल्यूं, मेरे ताऊ की कोठी बणै है, ऊपर धर द्यांगे हांडी की जगह पे। आड़े इसकी कुलड़ी बणा लोगे, उड़ै नई बहू के सिर पर लोटा दे रखना है, वो कित तै ल्यावांगे फिर? आगे बेटा। आगे। मालिक सुख शांति रखे परमात्मा। ताई, बहू तो सुथरी है। फिर तू के चाहवै है? मैं के चाहूँ, एक मेरो राजा भाई का की। इस आली नै तो भीतर बड़ लेण दे। ए ताई, एक मग्गा लासी का प्या दे, और दारू पी ली अर सर घूमै है। तेरै तो आग लागी रह सै। आजा बेटा, पाछै प्याऊंगी तन्नै लासी का मग्गा। आगै न्हा ले तू एक बै। उदास क्यों हो गए? मन्नै तो सारी बात आप तै पहले ही बताई थी। कुछ तो बोलो। किमे बात कोनी। तो फिर नू एकदम तै मुंह बना लिया और बोलते भी नहीं अच्छे तै। ना, इसी किमे बात कोनी। मैं खुश हूँ, सही। मन्नै बेरा है, मेरी बताई हुई बात सारी आप मजाक में लेगे। अर इब उस चीज नै फील कर रहे हो। ना, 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 ना। मन्नै तेरे तै सच्चा प्यार करया है। नू ना करै, उदास ना होवै। इनका तगड़ा ब्योंत सै। 15 किल्ले हैं। टेंशन ना ले, आप खोस ल्यूंगा। ए, सोनू की माँ सै के? टेंशन ना ले, तू चुप हो जा बस। ए, ठीक ठाक सै बहन? हाँ, ठीक। बधाई हो तन्नै घणी घणी। बहू ले आई। हाँ, बधाई हो जी आपनै। बताई भी ना तन्नै तो। के करूँ, नंबर तो कोनी था थारा मेरे पे। आजा फिर, खुश करके भेजिए आज खूब। हाँ, ठीक सै जी। हाँ। आजा, बैठ जा। बैठ गई। और घर परिवार राजी खुशी है ना सारा? हाँ, सारे ठीक सैं जी, थारी सुणा द्यो। सब बढ़िया है। एक काम कर। हाँ। दो सूट और एक पैंट शर्ट। हाँ। और सोहनी बधाई लेकर आज दिल खुश कर दे, सब क्यां की मौज कर राखी भगवान नै। हाँ, तन्नै खुश करके भेजूंगी। हाँ। चिंता ना करै। सही है, ले आ। किमे थोड़ा मोटा नाच नूच तो दिखा दे, बहू आ री म्हारै नई, वा देखेगी। दिखाऊंगी, आज म्हारा ढोलक आला बीमार हो रहा है ना, ढोलक आला ना लेके आंदी, नाचना होंदा तो। ओहो। पोता होगा जी, पोता होगा जी, खूब नाच के जाऊंगी, टेंशन ना ले, 2 घंटे आंगन तोड़ूंगी तेरा। हाँ। हाँ। ठीक सै, फिर चाह पाणी तो बणवा दियो एक बै तरती। जूठा मुंह पाछै करूंगी, आशीर्वाद दे दियो बहू बेटा नै एक बार। हाँ, या बात भी। आगे भी याद करै तू मन्नै। पहले एक काम करो तो फिर आशीर्वाद दे दे बहू बेटा नै, फिर मैं थारी बधाई ल्या दूंगी। चल फिर, चावल और गुड़ दे दे मन्नै, आशीर्वाद दूंगी। हाँ, ल्याऊं सूं। ना, ना, ए। आजा बेटी। आगे के? ल्यो जी, या आगी बहू। मेरा बच्चा, सुहाग भाग बणा रहे हो, मालिक बेटा देवै तन्नै। ला। इसा आशीर्वाद दे ज्या, अक नौवां महीना मेरी झोली में पोता घाल दे। टेंशन ना ले, ले बेटी झोली कर ले। कर ले बेटी, पल्ला करियो। खुश रह, मालिक बेटा देवै तन्नै, न्यू हंसती खेलती रहवै, दूधो नहाओ, पूतो फलो। ले, ले मेरी बधाई ल्या सोहनी, 21,000 रुपये ल्याऊंगी आज। ओहो, पूरा ही चुकड़ा चासेगी मेरा। छोरा सरकारी लाग रहा है, 15-20 किल्ले आण लाग रहे हैं, चांद जिसी बहू लेके आ रही, 21,000 घणे हैं कोई? कौण कह सै जी, छोरा सरकारी लाग रहा सै? बस, बस, पाणी ना मारै। चांद जिसी बहू लेके आई है, बहू छोरा तै आच्छी है, तन्नै बताई? ना, आच्छी तो कोई ना जी। जा, मेरी छोरा का अगर बहू आ गई, 21,000 फीके हैं, हंस हंस के दे, हंस हंस के जावां, हंस हंस के आवां। कोई बात ना जी, ले आऊं सूं। हाँ, आजा। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंसता है, बार बार रोता है। मामी, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? मैं तो ठीक सूं। हाँ। के बात, थमने इतने पराए बना दिए, बजरंग का ब्याह भी कर लिया और म्हारे ती बताई भी नहीं। ए बेटा, के बेरा दूं, बुरा तो तेरी माँ भी मान रही है। घणा तावळ का काम हो गया था, तने बेरा सै, इसे गरीब से आदमी सै, माला ए घाल के ल्याई, मैं के बरात लेके गई थी। माला तो घाल ल्याए, लेकिन नू भी बेरा है किसका है? किसका मतलब? बहू ल्याई सूं, किसका क्या, मैं खागड़ झोटी ल्याए हाँ। थम बावळे बना दिए, बहू कोनी, किन्नर है वा। ठीक? क्यों फालतू बोलण लाग रहा है? थम ना बुलाए तो इसका मतलब न्यू है के जो मुंह में आवैगा वो ही बोलोगे? मैं सही बोलण लाग रहा हूँ, इस बात का बजरंग नै बेरा है, उसने भी कोनी बताई थारे ती। देख भाई डिम्पल, आडा टेढ़ा बोलण की कोई जरूरत नहीं है मेरी बहू के बारे में। ना बुलाए थे ना, ये पार्टी करूंगी ना जब बुला लूंगी थमने। मामी, मैं थारी भलाई के बारे में सोचूं हूँ, बुरा के बारे में नहीं। और मेरे पे यकीन ना है ना, तो जाके बजरंग को पूछ लिए, वो बता देगा। हाँ भाई, जो इतना बड़ा धोखा करया है, तो छोरे ने चाला ही कर दिया। अरे किन्नर ल्याया सै ब्याह के, मैं किस किस ने मुंह दिखाऊंगी और क्या जवाब दूंगी लोगां ने? वो देख लियो, जवाब के दोगे, जद आगे बालक ना होंगे ना, तो लोग ताने भी मारेंगे थारे। कोई बात ना भाई, तन्ने बता दी अर मन्ने सुन ली, बूझूंगी जाके छोरा तै। अर जै झूठ बोले है, तो बेशक मन्ने बुला लिए, मैं बता दूंगा। फिर तू कड़ै जा है, चाल घरां चाह पानी पिए। मैं एक बार बसंत धोरै जाके आऊँ, तन्ने बेरा उसका ब्याह था। तावळा बोहड़ लिए बेटा, चाह चढ़वाऊँ हूँ मैं। ईब आया, 10 एक मिनट में। चाले कर दिए भाई छोरा ने तो, टूट गए मेरे तो गोडे। राजी हो रही थी मैं तो, बहू लेकर जाऊंगी। बजरंग रे, ए बजरंग रे, बाहर नै लिकड़ के आ तू एक बार। क्या हो गया? क्या बात है? हम पागल हाँ? क्या तै? क्या हो गया? कि मैं बात भी मानूं, एक हो रही है। या किन्नर ल्या के छोड़ दी मेरा घर में। किते समाज में मुंह दिखाण जोगी छोड़ेगा के ना मने? के बोलण लाग रही है तू? सही कहूँ हूँ, इसने तो कोनी बताई, डिम्पल ने बताई है मेरे ती तो। अक या बहू कोनी, किन्नर सै। तो मैं के बात कर रहा है? कोई भी किमे कह देगा तू मान लेगी? तेरा दिमाग ठीक सै के? मेरा दिमाग ठीक सै। तने बताई क्यों कोनी? म्हारा मुंह माथा फूक देंदा। इसी ये बात होंदी ना, आगल्यां के तो पहले बचपन में ले जांदे। कोई ना लेके जा बिना बताए। और तू है, तने बताई क्यां तै कोनी, मेरा बेटा के करम फोड़ दिए तने। ठा दे म्हारे ढूंढ का उठ मटीला। ए माँ, तो सोच समझ के बोल। मैं तो सोच समझ के बोलूँ हूँ, इब भी साची बता दे छोरा। तो साची बताण लग रहा रे, तो फिर किसी किसी बात करा है। बेचारी देखिए, किसा मुंह गया इसका। इसका थोबड़े का किते आग लाग दी ना। तम रहण दे, चल भीतर। कोई किमे कह दे है, अर आड़ै सिर पर चढ़ गई। आपका घर की आप पे उड़ान लाग रही है, शर्म कोनी आंदी ने? स्याणा, मैं उड़ांदी कोन्या, या बात साची सै, झूठी कोनी। एक बात बता मन्ने, मूरत बरगी बहू रही, किते तो लग गया। थारी नाम ना ना चलाओगे तो मूरत ने के करोगे? दीवार में चढ़वाओगा के? 2 महीने ब्याह ने कोनी होए, तो पहले इसने बालक चाहिए। ठीक सै। रोले कराने म्हारे घर में। ना हो आवे है डिम्पल। लिया जा, मेरे स्यामी ल्या उसने। तेरे स्यामी आओगा बेटा, और फिर तने काटूंगी गेर के आंगण में। जा, लिया ये माँ। बता दी है तेरे ती। तू ड्रामे कर रही है। के बात? टूट गई? और के करूं, इब तो माँ आगे भी बात आ ली। मैं तेरे ते पहले कहूँ थी, ना अपनावा मन्ने थारा गाम राम। गाम राम का कोनी री तू, मेरा री है, ठीक सै ना? पर एक ना एक दिन तो सबने बेरा लाग जावेगा कि मैं किन्नर हूँ। फिर बेरा लग जाएगा तो? गाम राम के लिए रहना तने, मेरे के लिए रहना है। तेरी गेल तो रहना है, पर तेरी भी तो जिंदगी खराब करण लाग रही हूँ। तेरा वंश तो आगे बढ़ा ही ना सकती, के फायदा हो इसी बहू का? सब क्यों वंश खातर हो, हैं? मेरी बात सुन, मन्ने किमे कोनी चाहिए, मन्ने सिर्फ नैना चाहिए। अर तू रो है ना, यो मन्ने अच्छा कोनी लगता। आज तो माँ के बात आई है, काल ने सबने बेरा लाग जावेगी। लागण दे फिर, मैं कोनी डरता किसे ते भी, तन्ने कोनी छोड़ूं बस मैं। रो ना इब। तेरे आंसू देख कोनी सकदा मैं। ठीक है? ले आया हूं ना तो साथ भी निभाऊंगा। ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। ओ बजरंग। हाँ भाई, घर क्यां तै क्यों छिपावै तू? के छिपा लिया? तन्नै कोनी बेरा? तन्नै कोनी बेरा? हाँ। अरे के बात सै? जो ब्याह के ल्या रहा है ना, वो किन्नर सै। क्यां तै बकवास करै तू, हैं? मैं बकवास करूँ हूँ? कर दे तेरी माँ का नेम। बता। तो नेम क्यों था इसमें? तो सही। छोटी छोटी बात नेम करांगे। सही कहा बेटा, धर दे मेरे सिर पै हाथ। क्यों जिद्दी ला रही तू खामखा नै? यो तो म्हारा घर पाड़ै है, अर तू इसकी बात में आगी। अच्छा, मेरा घर कोनी हो, घर पाड़ूंगा मैं, हैं? अरे इस घर का भाणजा है यो। तू चाल आड़ै तै बाहर निकल। छोरा डट जा, कित्तै कोन जाइयो, अड़ै रहेगा। बोल इबे। माँ इसी इसी बात करै यो अर तू इसकी सुणै फिर, हैं? मैं क्या मना सुणदी बेटा? तो नेम कर दे तू तेरी माँ का, मान जाऊंगा मैं। मैं भी मान जाऊंगी। अर मैं गलत साबित हो जाऊंगा। कर दे रे, फिर तो नी कहा कदे। कदे कोनी कहूँ। धर दे मेरे सिर पै हाथ बेटा, आज के बाद मैं जै इस बहू नै किमे भी कह ली तो। धर। फिर तो दुनिया की बातां में आओगी। धर दे। के हो गया रे? किमे कोनी हुआ बाबू, तो नेम कोनी करूँ मैं। सै ना किन्नर या? कह दे झूठा है। यो खुदे फंसण लाग रहा अपणे बयानां में। कोनी धरदा माँ के सिर पै हाथ, ना घसड़ दे, न्यू सिर पै हाथ पाया करदा मेरे। किमे भी बात होंदी झूठी। बजरंग, के सच्चाई है? बूझ ले इसनै। किन्नर है या। अर मैं इसका साथ कोनी छोड़ूं। आड़ै रहगी या। हैं? हाँ। बस के, आगी होगी इसकी सच्चाई। इसका मतलब, इसका तन्नै पहले ही बेरा था? ब्याह तै पहले का। हाँ, बेरा था मन्नै। फिर तन्नै क्यों कोनी बताई भाई? क्यां तै लकोई तन्नै या बात? म्हारा जी करै तो ब्याह करवावां रे तेरा, ना कोनी करवावां रे। ब्याह मन्नै करणा था ना माँ, अर कर लिया। रहवै तो मेरे ही घर में गी, मैं ना रहण दूं इसनै। एक तलाक तो इसनै, लेकर बाहर लिकड़ जा। क्यों लिकड़ जा? इसनै काढ दे घर तै। तू बेटा गांव में लिकड़ जाऊंगा तो। बात सुन, गांव मैं लिकड़ण लाग रहा बाहर, चला जाऊंगा मैं। तू कित जागा? मैं तो कित्ते जाऊं चाहिए। गाम नै बेरा पटेगा तो के कहेंगे अपणे तै? किमे कही जाओ बाबू, मैं इसनै छोड़ूं कोनी। तू इसनै, इसके घर नै छोड़ आ बस। क्यों छोड़ आ रे? न्यू ले आया था इसनै मैं। तेरी भलाई चाहवै है ना, तो इसनै इसके घरां छोड़ आ। चल, मैं कोनी तो मैं खा पी के मरूंगी। कि तू कड़ै तू कित जागा? जा मैं रख्या, 9 महीने पेट में रख्या था। तो इसनै तो मैं भी कोनी जाण दूं। 20 साल का करके इसके धड़ में दे दिया, न्यू ना जाण दूं। जागी तो या जागी इस घर तै। माँ, इसमें मेरा के कसूर है? जब भगवान ने मैं न्यू बना दी तो मेरा भी तो दिल है, मन्ने भी तो सुख दुख फील होवै। तो तेरे बाप नै क्यों लकोई म्हारे तै या बात? चल, इसनै तो लकोणी थी, मान ली इसकी बात। माँ, मेरे तै बूझी थी, मन्नै अपणी मर्जी तै ब्याह करया था इसतै। दुनिया में छोरी मर रही थी। मेरी ओड़ की मर रही थी। तो बेटा, अपणी नामना तो कोनी चालै इसतै। ना चालण दे। खानदान खत्म ही हो जाएगा आगे जाके। इसने कोनी चलाणी। गोद ले आवांगे, अनाथ आश्रम में तै ले लेंगे। दूसरे के गू पालेगा यो। अनाथ आश्रम में तै ल्याके तेरा बाप भी पाल ले फिर तो। बिना ब्याह ल्याके किसे की औलाद दी। तू डट जा एक बार, चुप हो जा, तावळ में फैसले नहीं लिया करें। बेटा, इन्हें भीतर ले जा तू। हाँ, कोई किमे कोनी कह, भीतर ले जा। इतना आसान फैसला कोनी हो। जो छोरा किमे कर बैठा तो मन्ने सोचण का टेम दे एक बार। ठीक सै, सोच ले, बता दी धरती, या घर में नहीं रहनी चाहिए। चल बाहर। माँ, माँ, एक बार मेरी सुन तो लो। हाँ, सुणा। मैं खुद ही चली जाऊंगी, एक बार उन्हें आण दो, और वो मेरे तै कह देंगे ना, मैं कदे इस घर में ना रुकूं। वो आ गया तो म्हारा नाश ए हो जाएगा। वो कोनी जब तै ले जाऊं तन्ने, चल थारे घरां ले चलूं। चल। ना माँ। आगे नै हो ले ना। ना माँ, मैं इस घर तै कित्ते भी ना जाऊं। इस घर तै जागी तू, इस घर में एक तलाक तै ना राखूं कोनी। माँ, मैं तेरे इस घर में रहेगी ना, तो गाम हमने कोनी रहने दे। बाबू। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, साइड दे। मैं थारे पैर पकड़ लूं। ना, म्हारे पैरां में गंगा कोनी बहंदी। चल, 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 इब तो राजी राजी ले जाऊं, फिर तो थपेड़े मारूंगी। ना माँ, मैं कित्ते कोनी जाऊं। मैं न्यू कहण लाग रही, तू आगे नै हो ले, छोड़ दे म्हारा पैंडा, चल। माँ, एक बार उनने तो आ लेण दो। वो कोनी आवे, हम लेके जावांगे, चल। माँ। सरक ले ना तू। जा। अर बता दिए तेरे बाबू नै अर तेरी माँ नै, मेरे घर कान्नी मुंह करके सो भी ना जाइए। चल, आप ए बता आवां। आगै नै हो ले नै, तू आप सुलट लेगे, इनका बारणा छोड़ दे, जा, हो ले आगै नै। चल। भुगतेंगे आप। भाई। बेबे, के बात होगी? रो क्यों ना? बताओगी के बात होगी? किमे बताओ भी, के हो गया? भाई, माँ, माँ। नैना, नैना, चुप। ए बेटा। चुप हो जा। ए लाडो, के बात हुई? बाबू, मेरे सासू ससुरे मन्नै याड़ै छोड़ गे, बोले कदे म्हारे घर में ना बड़ जाइए, तू किन्नर है अर किन्नर कदे म्हारे घर की बहू नहीं बन सकती। फिर? हो गया ना वो एक काम बाबू, पहले नाटूं था, लेकिन थम माने कोनी। वो तो घर नै भी ना थे, उनके पाछै तै उननै यो काम करया। जब वो होते ना, मन्नै कदे ना आण देवै उड़ै तै। बाबू, मेरी क्या गलती है इसमें? फिर तन्नै कही क्यों ना उड़ै छोरी? अक तेरे छोरे नै सारी चीजां का बेरा था, जब आ बड़ी थी मन्नै। या के कहेगी बाबू, चल आपां चालांगे। इसनै तो बोलण ए ना दिया होगा, आप इसनै क्यां तै कहण लाग रहे हो? माँ, उनने तो सारी चीज की खोल कर राखी अपने घर के आगे। वो तो काम पे चले गए थे, उनके पीछे तै मन्नै ले आए याड़ै। ए बेटा। मन्नै बहुत पैर पकड़े उनके। ए लाडो। वो माने कोनी मेरी बात। तू रोवै ना। तेरा बाबू अर भाई जीवै है। बाबू। अपनी बेटी नू थोड़ी दुखी रहने दूंगा मैं। तू एक काम कर, तू मेरे गेल चल, आजा। माँ, संभाल इसनै। आजा। नैना, संभाल बेटी खुद नै। अक्षय, नैना, तमन्ना, कित सैं? आप? हाँ। भीतर ही हैं। बेटा। रो ना। यो के काम करया है आपके माँ बाबू नै? ये अच्छी बात थोड़ी है। गलत बात है जी, मन्नै बेरा है। मैं थारे तै कह्या करती ना, एक दिन यो टाइम जरूर आवैगा कि घर के मन्नै घर तै काढ देवेंगे, पर थम माने नहीं। बस, मैं किमे कोनी सुणना चाहता। तू चाल, मेरे गेली चाल। देखियो जी, कदे फेर धक्के लाग गए इसके। टेंशन ना ल्यो जी। पर माँ बाबू। किमे बात कोनी, तू चाल तो। जा नैना, ये है ना तेरे साथ में, भरोसा रख। चल। हनुमान है? हनुमान है? हाँ। के हाँ? छोरी एकली सै के? के सोच के आगे पाछे कोई कोन्या? थमनै शर्म कोनी आई के? शर्म तो थमनै ना आई, उसकै धक्के मार दिए। अरे इतना बड़ा धोखा करया म्हारे गेली। के धोखा करया? थारे छोरे तै बूझो। के बूझां छोरे तै? तेरा बाप आता, इसनै मुंह माथा ना फूक्या म्हारा। सारी सच्चाई बता दी थी तेरे छोरे तै ब्याह तै पहले, उस और बूझे नै। उसमें तो बालक बुद्धि सै, कोनी ज्ञान इतना। म्हारा मुंह माथा फूको रे, फेर सोचां रहा मैं। फेर मन्नै सपने आए थे, मैं तै न्यू सोचा तेरे छोरे नै बेरा सै, तो तमनै बेरा पावैगी। छोरा आप बात नै दाब रह्या सै, ल्या कै आड़ै बैठा दी पीढ़ा पै वा बंदड़ी। म्हारे लायक कोनी वा, अपणे घर नै राखो। तमनै तो जरा सी लागी कहते नै, अरे मेरे दिल पे के गुजरण लाग रही सै, वो मन्नै बेरा सै, बाप सूं मैं छोरी का। अरे मैं भी छोरे का बाप सूं, जै या कहाणी तेरे गेली बण जांदी, तू तेरे छोरे कै राख लेंदा, कर देंदा इसकी जिंदगी बर्बाद? तो इसमें मेरी छोरी का के कसूर सै? तेरी छोरी का यो एक कसूर है, राम नै वा इसी बणा दी, म्हारै क्यों बांधो उसनै? इब वा तो हनुमान राखणी पड़ेगी तमनै, अर जब ना राखोगे, फेर गाम राम नै कट्ठा करूंगा, थारी बेइज्जती करूंगा। हाँ, हाँ, कर ले गाम नै कट्ठा, देखांगे किसकी बेइज्जती होगी। बाबू, नीच आदमी है, इनकै शर्म कोनी। अरे थारे तै भी नीच है, इतनी बड़ी झूठ बोल दी थमनै। चल जाओ, तो जाओ। अरे कोई जरूरत नहीं म्हारे देहली पे चढ़ण की। वो तो टाइम बतावैगा, अक किसनै झूठ बोली अर किसनै साच। ए, आगै नै हो ले नै। छोड़ूं कोन्या। तन्नै तो छुटवा लिया पैंडा। चल, चल। घाल दिया झाड़ गळ में यो। म्हारी तो किस्मत माड़ी सै। या छोरी जब तक घर ईब के तमाशा करणा चाहो हो? और जा तू तो रहोगे म्हारी। क्यों? क्योंकि पहले तो इसके धक्के मरवा दिए, इसनै लेके आ गया है। भाई, इनकी गलती कोन्या, इननै तो बेरा ही ना था कि इननै मेरे धक्के मार दिए। इसनै तेरा तो बेरा था, कम तै कम अपणे माँ बाप तै बता तो दे यो। उनने के के सुणाई है, हम जाणां हां। तो जी, मन्ने बेरा था ना, तो जितना मेरे शरीर में सांस है ना, मैं इसका साथ भी निभाऊंगा। आ जाओ, चलो। या बात उन तै बोलो। आ जाओ। घमंड हो रहा है। हनुमान, ई बाहर ने लिकड़। क्यां तै लिया रै इसने? इसने तो नाक कटवाणी ले राखी हमारी बेशरम ने। और थमने? थारी बता दो। थारे तो घर तै झाड़ लिकड़ा सै यो, ज्यां तै गळ में घालो हो इसके। अर तू ए बता दे, समाज में कदे इसा रिश्ता जुड़्या है के? मन्ने तो किमे कहण की जरूरत कोन्या। तेरे छोरे के ब्याही थी मेरी छोरी मन्ने, यो ही जवाब देगा थारा। बाबू, अगर मन्ने बेटा मानो हो ना, तो या बहू माननी पड़ेगी थामने। तो तू बेटा लाया जोड़्या है के? म्हारा जाम्योड़ा कोनी, इसी बात करण लाग रहा। तू भी इनकी बातां में आ गया के? भुका लिया है। किमे मान लो चाहे, मरूंगा तो इसके गेली, अर नहीं तो मैं आड़े तै चल्या जाऊंगा। हाँ माँ, हम दोनों एक दूसरे के बिना ना रह सकते। क्यों ना समझते तुम या बात? अरे बेटा, इसके पीछे तू मन्ने छोड़ देगा? तेरे माँ बाप किमे कोनी के? हाँ? माँ, थम सब किमे हो। तो तू क्यों ना मानता म्हारी बात? हम गलत कहवां के? माँ, गलत तो मैं भी कोनी कहंदा, यो हाथ ना छुटवाओ तू मेरे पै। ठीक सै बेटा, आज तो सब किमे तेरी या ए होगी। माँ बाप किमे कोना तेरी नजरां में, ना म्हारी इज्जत का ख्याल तन्ने। गाम राम हमने के कहवेगा? किन्नर राख राखी है घर में, के जवाब देवांगे हम बेटा? क्यां तै माँ, न्यू क्यां तै करे है? अर माँ, थारे खातर मैं सब किमे कर सकूँ हूँ। अगर थम यो हाथ छुटवाओगे ना, तो न्यू सोच ले फिर माँ, मैं जीऊँ कोनी। मर जा फिर, कट जा रांद तेरी। लोगां ने न्यू कहण जोगे तो हो जावांगे, म्हारा मर गया एक किन्नर के पीछे। क्यों मर जा? जै यो मर गया तो अपणा पै के है? जी लेगी इस बिना? तू भी इसे कपड़ हो गया। और के करूं? म्हारे खातर म्हारी औलाद तै बढ़ के किमे कोनी। अर रही बात नामना की, ल्यावांगे अनाथालय में बालक, दुनिया ल्यावै है। सही है स्याणा, बहुत बढ़िया काम थारा। ठीक सै बेटा, तेरी माँ ने तो मरी ए मान ली इस घर में। अरे तू बावली हो रही है के? माँ, न्यू ना कहो माँ। और क्या करेगी माँ, मैं तो न्यू 9 महीने बोझ मरी। एक बात बता मन्ने, तू आच्छी बिच्छी बहू ले आंदी और उसके बालक नहीं होंदे, वा बांझ रह जांदी, के कर लेंदी फिर? काढ देंदी घर तै, फिर तेरी नामना चाल जा रे। अरे क्यां तै कोनी समझदी, बालकां की खुशी में ही खुशी है, मान जा। इसमें इसका के कसूर है बेचारी का? और दोनों एक दूसरे के लिए खुश हैं, आपां ने और के चाहिए? अर जी, माफ कर दियो हमने, गलती हुई म्हारे तै। चौधरी साहब, क्यों शर्मिंदा करो हो? अरे भगवान गवाह है, मन्ने कोई धोखा ना करया आप गैल। कोई बात ना जी। मन्ने भी माफ कर दियो जी, आच्छी भुंडी कही है मन्ने थारी बेटी के बारे में। अरे बेटा, थम भी दोनों जने। बस माँ, क्यों पाप में गला हो? आ जा। आ जाओ। चलो। राम राम दोस्तों। आज हमने के दिखाया है, देखो भाई, आत्मा तै आत्मा का मेल हो है। तो भाई, कई आदमी के सोचे हैं, हम ये वसूल बदल देंगे या किसे घर में कोई पैदा हो जाए है तो उसने जीण का हक कोनी या वा किसे तै दिल नहीं लगा सकते, तो ये सब कुछ गलत है। जो ऊपर आला ने लिख दिया ना, वो ये होगा, ना कोई बदल सकता। तो इस कहाणी में यो ही दिखाया है भाई, इंसान अगर अपना दृढ़ संकल्प कर ले है तो कुछ भी करके दिखा सके है। हमने के दिखाया, थम समझ गए होगे तो कमेंट करके बताइयो, थामने कहाणी किसी लागी। जय हरियाणा, जय भारत।